मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। डीजे सुमित सतीश वाइमा, डीजे सुमित सतीश वाइमा, डीजे खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। पहला बेर सैया बारात कैलो, छठी माही पर हम मास कैलो। यो सुनू न, पहला बेर सैया बारात कैलो, छठी माही पर हम मास कैलो। गोदू भर दी है मछाना बेरिया में हो, गोदू भर दी है मछाना बेरिया में हो, जाके यार गोदी हदुनु बेरिया में हो, जाके यार गोदी हदुनु बेरिया में हो, जाके यार गोदी हदुनु बेरिया में हो। मिक्स बाय अमन अक्के। डीजे सुमित सतीश वाइमा, डीजे सुमित सतीश वाइमा। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। ऐसा न जिंदगी छै जियल बेकार, मागे बाझिन के सुन ले पुकार, मागे बाझिन के सुन ले पुकार। कैसन जिंदगी बिताबै छियै, दोसर के लइका खेलाबै छियै, कर दी है इजोर अन्हरिया में हो, कर दी है इजोर अन्हरिया में हो, जाके और गदी हदुनु बेरिया में हो, जाके और गदी हदुनु बेरिया में हो, जाके और गदी हदुनु बेरिया में हो। डीजे सुमित सतीश वाइमा, डीजे सुमित सतीश वाइमा, डीजे सुमित सतीश वाइमा। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। कितना माँ हम करियोगे जिद, खुशी के कैसन लिखली नसीब, खुशी के कैसन लिखली नसीब। अहाँ प्रयास लगैने छियै, शरण में शीश झुकैने छियै, अजित रतन अइहे सबेरिया में हो, अजित रतन अइहे सबेरिया में हो, जाके और गदी हदुनु बेरिया में हो, जाके और गदी हदुनु बेरिया में हो। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।